चौराहा पर हिलत रहे पी के टकलुआ, आ मुछुआ गिरगिटवा साथे रहे कलुआ। सोचनी कि एकनी से के बतियाई, आ तीनू के तीनू झूमताणे खिसिक लए भाई। पंजरी दबा के लगनी हम आवे, आ देख ललस मुछुआ लगलस बोलावे। मोर मिसमिसा के लौट के गईनी, आ भइल जयरम्मी हाल चाल कैनी। मुछुआ से कह दनी खूब मस्ती में जियताड़े, आ सुने में आवता रोज प्रधान जी के पियताड़े। प्रधान के नाव सुनते मुछुआ खिसियाइल, आ जानत नहीं खका ए घड़ी बानी छटाइल। ओट लेवे के रहे तो रात दिन धावे, आ जहे हमके देख ले तो बड़का भाई कही के बोलावे। बिना मंगले शीशी थमा दे, आ 2 दिन बीते ना गोश भुजवा दे। गोड़ पकड़लस हाथ जोड़लस धैलस हमार दाढ़ी, आ चुनाव जिता धनी भुला गई नमस्कारी। आवे द चुनाव इनके बताएब, आ वोट मांगे आई हैं तो गरिया के भगाएब। मन ही में हम सोचनी अब इनका बुझाता, आवता चुनाव तो पियक्कड़ लोग खूब अगराता। इनके जैसन लोग के यह दवाई, आ वोट देव जा चाहे ना देव जा, 5 साल के हुपियाई। दोस्तों कैसी रही कविता कमेंट बॉक्स में ज़रूर बताएं। फिर मिलेंगे अगले कविता के साथ।